जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आ हूँ अचानक से, प्रोग्राम जमिस हे हमर गाँव आए के, तब आ हूँ अपन ससुराल। तो ससुराल में आए के बाद देख ले संगवारी हो, ओकर बाड़ी घूमत हों दे, ओकर बाड़ी में हे टमाटर के खेती। अउ देख सकथो टमाटर मन एतना एरिया में लगे हे, देखो लगभग लगभग 1 एकड़, 1.25 एकड़ के आसपास होही लगे टमाटर, अउ फल लग गे हे, अउ फूल में आ हे, अउ दवाई छीते हो कहात रहिसे, अउ मतलब कहे जाए तो फल लगने वाला है। देख सकथो संगवारी हो, अउ साहो टमाटर ये पहिली से लगा डरिस न, त इखर मन के जो फसल हे, वो ह बहुत अच्छा दिखत हवे। अउ वो तरफ का का बोए संगवारी, तो तरफ भाजी वाजी डाले होही, वो तरफ तो नहीं गे हमें अभी। भाजी वाजी शायद डाले होही, अमारी भाजी अउ चेंच भाजी का का डालथे तेला। मैं आप मन ला दिखावत हूँ, लहसुन प्याज लगाए मन अउ ये तरफ ये देखो संगवारी हो, एमे लगे भांटा अउ ये दे, अउ एमे शायद भाजी वाजी डाले होही, अउ थोड़ा सा लहसुन भी लगा दे हे दे। गलकल नहीं खान के संगवारी, तोड़ के हमन ला खुद लेगना पड़ी अपन घर गलकल खाए बर। गलका के सब्जी खाबो, देखो गलका मन बड़े बड़े ओरमे हे ना गलका, ये देखो गलका दिखात हूँ एला, गलका, हमन गलका कथन, आप मन का कथो ते। ये दे गलका हवे, नहीं खान बोलथे, हमन तोड़ के लेगबो भैया। अउ शायद इखर गोभी भी हे, खावत हन कथे फूलत जात तेला तोड़ तोड़ के। तो गोभी हे धुन नइ, गोभी भी काटना पड़ही, एकाध ठो लेगे बर। छोटे छोटे हे संगवारी गोभी हे, ये देखो छोटे छोटे फूल हवे अभी, बड़े बड़े ते मन काट काट के खा डाले हे, पूरा देखने काट डाले हे। ये संगवारी हो घर, दिवाली पर मैं ही पोते रहे घर ला पूरा। ये यहाँ पे गोभी है और सामने में प्याज दिखत होही, छोटे छोटे डुगडुम प्याज लगे हुए हैं। ये दे पहुँच गया हूँ घर। अउ इखर घर ला मिच पोते रहो, देख में डिजाइन दे रहो तेन। ते तिरछा, तिरछा, मेछा, तिरछा, अरे तो तिरछा, मेछा, तिरछा रही, ऐसे एक मेछा तिरछा नहीं होही का दे? तो वो तिरछा है बेचारा। हाँ। मेछा तिरछा रही, सब तिरछा रही, हमू तिरछा हैं। जा गोभी उभी। जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो, देखो टमाटर के खेती है, देखो नया फसल हरे। त तोला जतना कहे रिहिस ततने मारना रिहिस ना, जादा काबर मारे हो? जतना कहे रिहिस डोज ततना। बाढ़त रिहिस साले। हाँ, त ठीक है, त हाइट ला दबाए ठीक करे है, नहीं त उ बाढ़तिस अभी। हाँ। अब ये बहुत, बहुत मस्त है अभी। पूरा हो, पत्ता हो साले देखे दे साले। लेकिन ना, फूल अउ लगन देना, इस तोला अभी मारे हते। मरे साले है। का है? कटत रहिस ना। अब मैं तो काला बताऊं, हाँ। वो महंगा मिलथे साले, एक ठन प्लानोफिक्स कस आथे तेन। लेकिन वो ऑर्गेनिक है भाई, वो थोड़ा महंगा आथे दवा ह, 1500, 1400। अतके फूल तो पकड़े सोनू। वो तो कई घाव पुरतिस, 1400-1500 के लाबे तेन। अतके फूल, ये देते 1000 के ला हो, मारे हो। अरे अतके फूल, अतके फर बहुत है। ये पर साहो है ना, ये रहा ना? सब साहो है। हो? सब। अरे। कोई से देखना नहीं। अब ये अपन करिया भांटा है, छोटे वाले लगात रहिते न। छोटे वाले। अच्छा, फरे चालू घलो हो गे भादे। हाँ। तो वो मन के भांटा कहाँ चले? गल गे का? मर गे, मरत हे, देख नहीं दे, लावत हे दे, बहुत हा। वही दे। हाँ, दिखत तो हवे। समझ में नहीं आइस साले। लेकिन ठीक लगत, फर लगे बर बहुत फर लग गे। ओकर बाद अब एमा ये नहीं झरे। हाँ, वो नहीं झरे, वो झरन नहीं देवो, सबो में फर लगा देखो। हाँ। के ठन तेल गिन ले। एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, है ना? तीन, दो, पाँच, मा 10 ठन हवे अतका में। अउ दसों के दसों पूरा सेट होवत हे। ये दे देख, ये मन नहीं झरे। ये मन नहीं झरे। वो पूरा पाँच ठन हे का, छः ठन। हाँ। पूरा छः छः सेट। यार, पहली फूल कट कटे, कटिस ना तुम। नहीं, अच्छा दिखा टमाटर मन ह फेर। नीचे करसा मन घलो फूल फर आ गए। एकदम मोटा मोटा काड़ी वाला हे, जबरदस्त। हाँ। ये काला भांटा। फल लग गया, दिखी तो। दिन देखे हूँ, वही धान करिया, वही दे, हाँ, वही फरे हे। और बहुत फर गया वहाँ पे। फर लगे बर टोरे हवन। सुंदर हे फर बाई। गलका हे, गोभी, नवलगोल भाजी। हो जी, अतना हो घर लगे बर? अउ टोर के ला जा भाजी। जाना टोरना, मोला मत कहा टोरे बर, मैं बिकर टोरे हूँ। मुझ मिल किथस। जा टोर, मैं बिकर, अब देख, अतना पूरा मैं ही टोरे हूँ, मैं काटे हूँ, पीटे हूँ। अरे, काटे पीटे हे वहाँ। त? अब जोरिस कोन हे? कामे जोरबे? सुपा में। सुपा में का जोरे लगथे?